तोरा कोनो घूस देलकै की? अरे घूस के बात नहीं छै। अरे इहो सब मर महिला छियै ने, आब एकरा केना तऽ कोई पुरुष छै ने जुटेतै सब चीज तबे ने अग्निदान हेतै, दाह मरर संस्कार। जी। तऽ ठीक छै। अहाँके बात हम मानि गेलू, अहाँ जे कहलियै हम मानि गेलू बात के। हमरो बात अहाँके मानै लए पड़त, हमरो मजबूरी के अहाँके समझै लए पड़त। देखियौ, अगर माने वाला हेतै तऽ हम बात मानि लेबै, ना माने वाला हेतै तऽ हम नहि मानबै। ठीक छै मरर जी, जब अहाँ सब भोज खाय लए चाहै छी। 5 साँझ भोज लागत, 5 साँझ, कोनो एक दू साँझ नहि। 5 साँझ? 5 साँझ। जकरा सामर्थ्य नहि हेतै 5 साँझ के, तब की करतै? एना किया करे छौ? एने सुनी, कहै छौ बड़की माय। जल्दी कह। ई बता जे क्या साँझ भोज देबी? क्या साँझ बजर खसे को साँझ रुपये चारिटा कोन में चारि गो खुद्दी नहीं छै। एने सुन ने। ए, तोरा घर में खुद्दी नहि छौ? अभी तक जिंदा केना छी? 100 बरस के बुढ़िया अभी तक जिंदा केना छी गे? ए, लोग के खा के छियै ये। वएह तऽ बदला सुनबो गे, लोग के खैली तऽ या तोहर पारी छियै। आ तऽ हमर अच्छा हे गे बड़की माय, हाँ। ओते बात छोड़, क्या साँझ देबी जल्दी बोल। एहो 5 दिन के समय दे हम जो। अरे 5 दिन में तू करिए, लेकिन अभी बता तऽ दे। एहो क्या साँझ दिल्ली नंबर गप करे ना, की से कहै छै कहे क्या साँझ भोज दे? कहैया कि अगर बेटा चलि एतौ तऽ ओहि खुशी। पहलू साँझ। पहिलुक साँझ सब मिठाई के जोड़ देबो। अच्छा। बुझल? दोसर? माँ जी। हाँ। ई सब मिठाई के जड़ कोन चीज छियै? आगे मागे कलिया नहीं जाने तक हम नहीं जानै छियै। एक बोल काट के ले लेबै। कथी? आ कचिया से छील के हेतने हेतने टुकड़ी बनेबै दुनू सस मिल के। कथी, मकई? आ नहीं नहीं, केतारी। अरे my गे। एक है। हाँ। केतारी के भोज होइ छै बन। सब मिठाई के जड़ एना सुन, पहिलुक दिन दए दिया अरबा अरबन के भोज। अरबा? अरबा अरबन नहि बुझै छी? नहीं बुझै छी। चूड़ा दही के। कोन परवल बहे? कोन परबला पाय रोबै, कोन परबला बही? कोन परवल पारबै छै, कोन परवल बहे? कोन परबला चिड़िया होबै? कोन परवल तिरिया रोबै? पिया रहो हे। लाल फकीर राम राम। राम सीता राम, बाबा हो बिराज याही। राम सीता राम, बाबा हो बिराज यहाँ। जिंदगी भर रोबै छै बेटा खातिर आ बहिन के गृह छै, 6 महीना आशा जरूर देखै छै। अरे जिंदगी रे जिंदगी माता ये रोबै, 6 माता बहिन। जिंदगी जिंदगी माता हो रोबै, सब मास बहे। आ घरी पलक जे चिड़िया रोबै। गरीब जे पिरिया रोबै। घरी पलक जे चिड़िया रोबै। गरीब जे पिरिया रोबै। घर आचल गावे। राम राम। राम सीता राम, बाबा हो बिराज यहाँ। आज दिन अइला न माताजी जोगिया हे की रहे अइला अइला हे माता जोगिया फकीर हो जी अब आजू दिन अइला हे माता जोगिया फकीर हो जी अहे दिहवा में दिहन माता राम। अहे जोगिया के भीखा हे दीहा। जब आजू दिन दीहा हे माता जोगिया के भीखा हो जी। बनवे पड़ते और कुश के कुश पुत्र बनाए कर यह हाथ से मुक्ति दान एतने टा नहि ई जे साड़ी पिन्हने छियै हाथ में चूड़ी आ शीत में सिंदूर हे हे आ भागल हे हे ई जे चमकौआ वस्त्र छै एकरा उतार के सफेद वस्त्र पहना देब हाथ के लाही चूड़ी फोड़ के आ, सुनो। और सुनियो इस समाज के रीति छियै आए भगवान की रीति छै यहाँ के स्वामी मर गेल छै ई हाथ में यहाँ के इस चूड़ी जे छै ए चूड़ी के खोल के राखऽ पड़त और ई साड़ी जे ई चमकौआ पिन्हने छियै ई साड़ी यहाँ के खोले पड़तै यो मरारा जी बात अहाँ सब सही बोलै छी कि जकर मर्द पुरुष ए दुनिया संसार में रह नहीं छै ओकर कुल परिवार के सादा वस्त्र में आवे पड़ै छै। लेकिन हे यो मरर जी, हमरो बात 2 मिनट के लिए मानबै। की कहै लए चाहै छियै अहाँ? हम कहे ले चाहे छी कि जब हमर स्वामी दिल्ली वनवास में मर जेती त सबसे पहले खबर हमरा हेते यो मरर जी। फेर तऽ वएह बात बोलै छै। ए मास्टर, हाँ। सुन तैयो लियौ, तैयो एकरा मोन से ममता नहि गेल छै। हमरा विश्वास नहीं है कि हमर पति देव दिल्ली वनवास में मर गेलै। हमरा विश्वास है कि हमर पति देव जरूर लौट के अयते जन्मभूमि के। हे सती अभागी, ए एने सुनियो, ई बड़का मरर छी, हम छोटका छियै। एने सुनियो कि नहि? अब बोलियो। हाँ, देखियो जब एना बोले छै ने तऽ 2-4 रोज के टाइम दए दियो। हाँ। ये यो हमारा कुछ दिन के समय दे दिया या ने बेसी ते 8 दिन के समय दे दिया, ने 8 दिन के देबै ते 6 दिन के समय दे दिया। 6 दिन के? ए ए, ई लंबा टाइम भए गेलै, एते दिना नहि। सुनो, की कहलियै यहाँ 6 दिन? हाँ महाराज जी। 6 दिन का हमें समय नहीं दे। ताम क्या दिन के देबै? 3 दिन के। महाराज जी, 3 दिन में हमें की कह सकबे महाराज जी? घर में मर्द पुरुष नहीं छे, एगो हमरा घर में बुढ़िया माई छे, उ ते बेचारी जते ओते बैठले रहे छे। ए एमे बेचारी आ खेसारी नहि चलै ए छै। मास्टर, हाँ। एकरा नियत में बद नियत छै गे। नियत बुझलियै? नियत साफ नहि। नियत साफ नहि छै। एने सुनियो, उतना टाइम नहीं छै। यहाँ अपन सासू माँ के माइक दियो तऽ। सासू माँ के? हाँ गे बड़की माँ। हाँ। एने खड़ा हो, एने खड़ा हो। यहाँ के माँ ई जिंदा जे छै ई सब समाज के भोज खेलकै कि नहि ए खेलकै? ई भोज खा खा के मोटा गेलै। कोनो हम अपने हक के लिए नहीं बोले छियै, ता? पूरा पूरा समाज के हक के लिए बोले छियै। ई नहि कह जे ओहिमे हमे बेसी खाइ छियै। एना किया करे छौ? एने सुनी कहै छौ बड़की माय। जल्दी कह। ई बता जे क्या साँझ भोज देबही? क्या साँझ बजर खसे जे को साँझ रुपये कैटा कोन में चारि गो खुद्दी नहीं छै। एने सुन ने। ए, तोरा घर में खुद्दी नहीं छौ? अभी तक जिंदा केना छी? 100 बरस के बुढ़िया अभी तक जिंदा केना छी गे? ए, लोग के खा के छियै ये। वएह तऽ बदला सुनबो गे। लोग के खैली तऽ या तोहर पारी छियै। अच्छा हमर अच्छा हे गे बड़की माय, हाँ। ओते बात छोड़, क्या साँझ देबही जल्दी बोल। ए हो 5 दिन के समय दे हम जो। अरे 5 दिन में तू करिहे, लेकिन अभी बता त दे। ए हो क्या साँझ दुली हमर गप करे ना की से कहै छै कहे क्या साँझ भोज देलियै? कहैया कि अगर बेटा चल एतो तो वही खुशी में क्या साँझ भोज देबही। ए बेटा छै जे क्या ए साँझ गे भोज बेटा, बेटा आब तोहर नहीं एतो, बुझली, मरि गेल। मरि गेल। सुनै छ? माँ जी हाँ। कहिया ने हमर बेटा एते तऽ 5 साँझ फ्री में खिएबै सबके। जहिया एलै तऽ हम चूल्हिया लवा 9 साँझ देबो। 9 साँझ? हाँ। वाह, हिम्मतगर छै बड़की माय। गे बड़की माय, हाँ। आ पहिलुक साँझ की से देबही कही त? पहिने हमर बेटा एतै तऽ। ए कही ने की से देबही पहिलुक साँझ? पहिलुक साँझ सब मिठाई के जोड़ि देबो। अच्छा। बुझलह? दोसर माँ जी, हाँ। ई सब मिठाई के जड़ कोन चीज छियै? आगे मागे कलिया नहीं जाने छै। हम नहीं जानै छियै। एक बोल काटि के ले लेबै। कथी? आ कचिया से छिल जाय हेतने हेतने टुकड़ी बनेबै दुनू सर मिल के। कथी मकई? आ नहि हे नहि हे केतारी। अरे माय गे माय। एक है हाँ। केतारी के भोज होइ छै। बन सब मिठाई के जड़ि एने सुन, पहिलुक दिन दए दिहे अरबा अरबन के भोज। अरबा? अरबा अरबन नहि बुझै छी? नहि बुझै छी। चूड़ा दही के। ए मुँह के चट और चूड़ा दही खैता। हाँ। दांत माला सकै छै नहीं माँ जी? हे गे दोसर साँझ दिहे, दोसर साँझ दए दिहे पूरी झिल्ली के। हाँ ई भेलो, ई तोहर मन से भए रहल छौ। हे गे बड़की माय, आहो। जय दिन तू चावल भात के दाल सब्जी के भोज करबे, ओहि दिन हमरो बात रख ले, कहीं ने की। तोरे बात रख लिए एक साँझ मकई के घाट मरुआ के दाल। एना सुन ने, पापड़ जे दबी। मुँह में थपड़ो मारवा पापड़ के वक्त। एना किया बोले छी के? माँ जी हाँ। 10 लोग भगवान है छे माँ जी, एना नहीं है बोलल छै, जाइ है छै। छै, है छै। एना सुनी बड़की माय, बूढ़ सूढ़ छी तें तोरा छोड़ि दै छियौ। तू देबे कहै छहो मरल यो मरल छै घुस के। हाँ। एना सुन ने, आब टाइम नहीं छै, हमर एगो बात राख ले, अंतिम दिना जे भोज करी है ओहि दिना सौंसे सौंसे पापड़ रह दिए। हाँ, ताकि हे के बड़की माय जो एने घूमे ले अभी तई बनमनखी के लोग कते बड़की माय सौंसे सौंसे पापड़ भोज में खिलेल के बड़ा नाम लतो। ठीक छै, हमरा से के हे के बड़की माय जो तोरा के 2 दिन में ही है। हेलो। ठीक छै, चलिए। हाँ। मरर जी, मतलब ग्रामीण तरफ से कुछ सूचना आबि रहल छै कि नाच के बंद करू। कि बंद कर देबै? किया? बंद कर देबै, कह दियौ बंद कर देबै। 1 घंटा और देबै। हमे तऽ कहै छियै 4 बजे बंद करबै। ए गे बड़की माय। आइ आइ आब जे छै अपने से के जाउ ने, हमरा अकेला छोड़ दियौ सोचै ले। सोचै ले? हाँ। तऽ 3 दिन के समय देलियै ने? हाँ। आ 3 दिन में नहीं आयत तब? तब यहाँ से जे कहबै से हेतै। ठीक। ठीक छै, जय हिंद। ये माँ। आहे दुल्हन हे। हित मन समाज 3 दिन के समय दिलक ये। हाँ, हाँ। अगर 3 दिन में यहाँ के बेटा हमर सामने लौट के नहीं एते के लिए बन से। ऐते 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 कुछे दूर रहले लोग आबि गेलै यो। जानै छियै माँ जी? हाँ। फिर ई हित मन समाज अपना दरवाजा पर सभा लगा देते। कन्या बिना पटी नंगेल के बुझलो। हाँ माँ जी, या माहे है सोचने है। हेलो। ये सोची यही विचारियाँ। ये तारा पैया नो भगवान में। तोहरे सु मरर कन गुरुजी जोगिया हो रगिया हो बनलो। तोहरे सु मरा कन बाबूजी जोगिया हो रगिया हो बनलो। किया हो बाबूसा, किया हो गुरुजी, कहिया बाबा हो बेटा ऊपर, सहाय होजी, रहिया मैं। राही हासा हैया न गुरुजी चलबा हो परबा हो राही हा यब राही या सहैया हो गुरुजी बेटा के बारा होगी। यब राही या सहैया हो गुरुजी चेला बारा होगी। प्रेम के खई है खिचड़ी न बउआ परस के खई है घी। दूध दही पावन न डलई है कई तो जीव बोलो भैया राम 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 सीता राम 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 सीता राम बाबा ओ विराज यह गाना। घर में रोवे घर में हो भैया शहर में गुड़िया बा। घर में रोवे घर में भैया बाहर में गुड़िया बा। घर में रोवे घर में हो भैया शहर में गुड़िया बा। बन बन बहिन हो रोवे, फूल की दैया भैया हो भागल राम राम। राम राम सीता राम बाबा हो विराज यह गाँव। कौन परवला मतार भैया कौन परवला बहे कौन परवला मतार बैठै कौन परवला बहे कौन परवला तिरिया रोबै लाल फकीर राम राम। राम राम सीता राम बाबा हो विराज यह गाँव। जितिया परवला मतार बैठै भटकिया न बहे। माता बहिन बाबू भैया माय केकरो रहै छै जितिया पर्व के खातिर के my बेटा के खातिर से जितिया पर्व करै छै। ओहि पर्व दिना जेकर बेटा परदेश में रहै छै ओकर माय जरूर रोबै छै। बहिन 6 महीना आशा देखे छै भविष्या पर्व में जे भाई हमरो सब संदेश लए के अइहे। अरे भाई, हमरे जितिया परब ले माता रबै भर दुतिया ले बहिन। जितिया परवला मतार बैठै भटकिया न बहे। फगुआ परब ले चिड़िया हो रोबै, भगवा परवला तिरिया रोबै। पिया भेलै फकीर। बोलो भैया राम राम। राम राम सीता राम बाबा हो विराज यह गाँव। कतक दिना मतार भैया कतक दिना बरे। कतक दिना मतार बैठै कतक दिना बरे। कतक दिना तिरिया रोबै। राम राम। राम राम सीता राम बाबा हो विराज यह गाँव। जिंदगी जिंदगी मतार बैठै नव मास बहे। My जिंदगी भर रोवे छै बेटा खातिर आ बहिन के गृह छै 6 महीना आशा जरूर देखे छै। अरे जिंदगी रे जिंदगी माता ये रोबै, 6 मास बहिन। जिंदगी जिंदगी माता हो रोबै सब मास बहे। आ घरी पलक जे चिड़िया रोबै, गरीब चिड़िया रोबै। घरी पलक जे चिड़िया रोबै, गरीब चिड़िया रोबै। आहे आजुदीना अइलो हे माताजी। आहे आजुदीना अइला न माता। आहे जोगिया फकीर आहे अइलो। आहे जोगिया फकीर आहे अइला। आजुदीना अइलो हे माता जोगिया। यम आजु दिन अइला हे माता जोगिया फकीर हो। आहे आजुदीना अइलो न माता आज दिन अइला न माता जी जोगिया हे फकीर हे अइला। अइला हे।